का जने केने बा का हां बाबा बानी हां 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 बानी बानी राम बुझावन बाबा हां एजे यहां का रहिला एजे आसन बाटे हां एजे सुन ले रही कि गइल बानी बाबा कहूं ना भाई बानी वहां के ए का कहीं एक का बहुत हम तकलीफ में बाने हमर सास मरल बड़ी नो बाप रे मत पूछी बड़ी हम दुखी बानी के तू सरास करावल कराई ल वहां के हां वही सरादे कराए के दियाइल बानी जाना तनी बढ़िया बाबा बान बहुत बड़ा अच्छा बाबा बान पहले लायक नहीं थे तो चली ना उनका से कहीं चली चली जाना तनी सुनले बनी बड़ी उनकर ना बहुत अच्छा करावल चली हां चल कहाँ रहिला ये कहूं काम है बानी हमर बहुत काम बतन हम चलत तनी अच्छा ठीक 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 बाबा ठीक प्रणाम बाबा बाबा प्रणाम दूर बैठो का कष्ट बा और बहुते कष्ट में बनिए बाबा का हो गइल बा अब राउरे हमार नैया के पार लगाई अरे भइल का बा कहबू तब नु अरे भइल बहुत कुछ भइल बा जाना तनी हमार सास मरल बड़ी नु तो एगो आईनी हां कोई रहे माने हमरा बगल में के चचेरी सास तो कहत रही कि जाके बाबा भी नु एथी करावे के का कहला श्राद्ध करावे के तो वही आईनी करावे खातिर बाबा चली बाबा हमार घरे रहुआ करा दी श्राद्ध हम कोई के घरे ना जाई हम एहिजे से करा दे एहिजे से जवन देबू तारा सास भी हम पहुंचा दे एहिजे से हम खाइब नु तो तार सास खाली है एकदम सचो हां एजे हम करैला जा जोन लेवे को जोन पहुंचावे को तारा सास भी एजा लेबो हम पहुंचा दे हम खाइम तारा सास के मुंह में जाई जा रुकी यही बात पर हम ले आवतन ठीक बा ठीक बा बच्ची जा बाबा हमर सास नु बड़ी फल खाली हां जान तनी बाबा हमर बच्ची सास हमर बड़ी फल खाइला ठीक बनू आजे तब मिलल बा मौका उनका खिलावे के ठीक बा हम खाइम तार सास खई है हईली खाई बाबा सास तारी बड़ी फल खात रही ना बड़ी मत कहीं खाई इतनी खुशी मुझे ऐसा रोज देती सब रोज सेवे ऐसा दर धसोरत अब का खात रहे बच्ची तार सास अभी खाई हमर सास खातरी तो सास खातरी देह पागल बड़ी हमरा आइल बड़ी आई ली यो खिलाई तार सास हमरा देह पागल बड़ी आगल बनी नो हम खाता नहीं उनका पेट में जाता उनका मुंह में जाता हां रवा खाता नहीं हमर सास माने रवा खाते तो हमर सास के पेट में जाता जी हां उनका मुंह में पेट में जाता ए बाबा सुनी ना एगो और काम बाटे जाना तनी करम कि ना करम कमवा एकदम तो जल्दी खाई सुनी ना बाबा सास हमर खातरी नु एकदम खातरी होते पे बड़ी हमारा खातरी सुनी ना बाबा हमर सास बच्ची हमर सास नु बड़ी मरचाई खात रही जानत नहीं बाबा ई हम मरचाई नु सास के फेवरेट ह का ई मरचाई का लेलु हा हमर सास के फेवरेट मरचाई खाइला सुनी ना ढेर फल फूल खइनी अब जाना तनी लीली बाबा लीली खाई नहीं सर के यहां कुछ तो गड़बड़ है चल गोली रख तार सास आ गोली हां खैली मरचाई खाई ना चल तार सास चल खाई नींबू खाई आ गोली लीली मरचाई खाई ना चल जाए दे आपकी बड़ के संग खाई लीली आ गोली लीली मरचाई खाई ना चल मरचाई खाई ना चल ये भगवान क्या जुल्म है देखी अब बहुत हो गई सास चल गोली सुनी चल गईली नो तो हमर सास के कसम लाई आ मरचाई खियाई न त हमर सास के नु आत्मा फटकी हमर सास हमर हाथ के मरचाई बड़ी खात रही है बाबा ये भगवान क्या जुल्म है नी हां ली खाई
अरे लीना ए बाबा चल गेली अरे तो चल गेली चाय खा लिए मसाज ना ना सस्ता चल गेली अरे ना सस्ता नहीं की चल गेली ना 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 खा ली मसाज ना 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 सस्ता नहीं की मरचाई खा मसाज के आत्मा भात की बाबा हाय देखा ये दादा हमारा के सोचला नो कि मूर्ख बनाई बाप रे बाप सेव देनी तो गप गप खा गइल आ मरचाई ना खइयन हमर सास आए हमरा के बुरबक का समझले बानी हमरा के ना समझिए बुरबक हम बहुत तेज हई ऐसे तो कहनी मरचाई खाई बाबा ना खाई ना खइलहन हमरा के बुरबक बाप रे घट घट घपेल गेलहन सेव आ मरचाई खाई में इनका दादी याद आ गइले